मित्रगण कभी कभी का होला कि हमन के केहू के कुछ कह दियनी। जैसे हमन के घर में केहू बाटे कुछ कह दियनी, छोटा बाटे, या फिर आस पड़ोस में केहू छोट बात कह दियनी, या फिर केहू भी मतलब छोटे के कभी कभी हमन के बहुत हल्के में लेके कुछ भी बोल देनी। हमन के लगेला कि हमन के अधिकार है वो लोगन के बोलल। घर में अगर केहू बाटे कुछ गलती भइल तो 10-5 बात सब सुना देला। चाहे अपन बच्चे बाड़े, चाहे भाई बहन बाड़े, चाहे अपने भाई के बच्चे बाटे, मतलब ऐसन बहुत सारा परिवार में लोग होना है कि अगर केहू छोट बात हमन के बहुत उल्टा सीधा सुना देनी उ व्यक्ति के। लेकिन त ए चीज़ पे हमन के गौर नहीं करेनी कि जौन बात हमन के कह के भुला जानी, उ बात ही अगिला के ऊपर कितना हद तक असर डलले बाटे। ओ जेके हमन के कह देल बानी तेकर दिमाग कितना परेशान बा हमन से। हमन के कौनो ऐसन कभी कभी लगे वाली बात ही बोल देनी, बोल के हमन के हट जानी, या फिर हमन के शांत हो जाने की कोनो बात नहीं हवे। लेकिन जब के हमन के बोलले रहनी, यकीन मानी, ते अथाह कष्ट से गुजरेला। अगर आंसू नाई भी आवता ते दिल में कितना रोएला, कितना कष्ट उठावेला, एकर अंदाजा शायद आपके नहीं बाटे। त केहू भी अगर केहू हमन से छोट बाटे तो ओके अपशब्द या फिर कोनो भी गलत तरीका से बात कइले के बजाय सोचे के चाही कि अगर वही तरीके के हमन से केहू कहे त का गुजरी। तो ऐसे केहू से भी बात करे के बाटे, बड़े से नहीं, छोटे से भी बात करे के तो तनिकन मर्यादा में ध्यान रख के करे के चाही। काहे कि आज जब हमन के बार बार वो व्यक्ति के यही तरीके से टारगेट करब तो उ व्यक्ति के मन में विद्रोह होई, उ व्यक्ति हमन से बागी भइले हो जाई एकदम से। तो हमेशा कोशिश करे के चाही कि अगर केहू छोट बाटे आ हमन के कोनो बात ही कहे के बाटे, डांटे बोले के बा, तो संभल के कहे के चाही। ई नहीं कि जौने नहीं तौने बोल दें, फिर बाद में वो व्यक्ति रोवे गावे, फिर ओके तकलीफ होखे। आ यकीन मानी अगर वो व्यक्ति हमन से कभी ई बात के चर्चा परिचर्चा करी ना तो हमनों के कष्ट होई। तो ऐसे हमेशा ये बात का ध्यान देवे के चाही कि हमन से केहू के कुछ शब्द कहत बाटी तो हमेशा मतलब अब शब्द के श्रेणी में न रहे, ठीक ठाक तरीके से केहू के डांटी।